तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ समन खातिर लेके आ गए मैंने बिल्कुल दर्दनाक बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल हिट मेटर भोजपुरी बोल बम के गाना। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रउआ समन से कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा गायकी में कदम रखला बनी गायकी कल चाहत नहीं और वह का बढ़िया मेटर नहीं मिलत बढ़िया से गाना नहीं मिलत बढ़िया तुकबंदी नहीं मिलत बढ़िया से गा नहीं पाओत बढ़िया से म्यूजिक नहीं मिल पाओत रउआ सबके। तो अगर हमारा चैनल पे आ गए तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा संग लव संग बेवफाई संग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी संग जातिवाद संग चाहे रउआ बोल बम के गाना लिखवा सकिले चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमारा चैनल पे आ गए तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा था तो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के देखल जा कौन मैटर बा कौन लाए है कौन धुन है रउआ समन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराने को गाना आई रहे कि लहरे ला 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 रे ला ला रे ला रे ला ला रे ला रे ला रे ला ला रे ला रे ला ला रे ला रे ला ए बुची एगो टोठरम कर ए बुची एगो टोठरम कर हाथ फेरन तनी गुली पर। तो यही ट्रैक पर वह समन खातिर लेके आ गए बिल्कुल जबरदस्त मेटर बोल बम के गाना। तो चलिए देखिए गाना कैसे बा। एगो जीजा अपना साली से का कहते रहे कि हमें बाबा योड़ा भंगी बौरा हवा दी है तोहरा के सुनर दुला हवा। ए साली सुन कि हमें बाबा योड़ा भंगी बौरा हवा दी है तोहरा के सुनर दुला हवा करस दया निशाने पर। ए साली हाली हाली चल ए साली हाली हाली चल धल कांवर तू कान्हे प। ए साली हाली हाली चल धल कांवर तू कान्हे प। चलिए रउआ के एक बार मुखला सुनाई तनी कि हमें बाबा योड़ा भंगी बौरा हवा दी है तोहरा के सुनर दुला हवा करस दया निशाने प। ए साली हाली हाली चल ए साली हाली हाली चल ए साली हाली हाली चल धल कांवर तू कान्हे प। ए साली हाली हाली चल धल कांवर तू कान्हे प। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हो। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोई मिस्टेक हो तो भैया क्षमा चाहते नहीं ऐसे कि हम गायक ना है रुआ सब खाली बता सकिले समझा सकिले। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके तब तक ले रुआ सब सन्मति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय शिव शंभू।